चारां पासे मौजां लगाए रखी सांवरा, ऊंची नीची होवे तो निभाए रखी सांवरा। चारां पासे मौजां लगाए रखी सांवरा। किसी ने भी दुख मेरा सुण्या सुणाया नहीं, तेरे बिना किसे मने गले से लगाया नहीं, गले से लगाया है, लगाए रखी सांवरा। चारां पासे मौजां बणाए रखी सांवरा। सांवरे को नाम लेगे, सांवरे को नाम लेगे, शान मैं बणाई है। तेरे हाथ डोर गुड्डी आप तू चढ़ाई है। चढ़ी हुई गुड्डी ने चढ़ाए रखी सांवरा। चारां पासे मौजां लगाए रखी सांवरा, लगाए रखी सांवरा। जय नाथ जी। जय नाथां की, जय नाथां की, जय नाथ। और मास्टर, के हाल चाल है? हाल चाल बढ़िया। थे अठे बैठे हो, मैं पूरो गांव का ही आयो। हाँ, मैं चौधरी कदी कदी एकलो ही पलक लगाण आ जाऊँ। पुराणी कोई दादा परदादा की रियासत है, अठे रहता म्हारा बुजुर्ग बड़ोपल गांव में, अठूं मैं रंग महल जाके बस गया। हाँ, वो तो मेरो थारो बताएड़ो, जदी मैं गांव में मेरी पोस्टिंग हुई है। अच्छा। और मैं आज ही ड्यूटी पर आयो। हाँ। और इसी कोई समस्या होगी जणा मने सीधी थारी याद आई फिर। मैं कहूँ अठे तने कोई समस्या कोनी आवे, रहण ने घर चाहिए, घर मिलेगो, रजाई, बिस्तरा, मंजा, आथण दिन के दूध, मास्टर लादणो चाहिए लोग, मैं कहूँ भैंस ले आके बांध देगा बठे। अरे इसी कोई समस्या ही कोनी, रहने खाने की कोई समस्या कोनी, थारे सरने आ गया, थारे गांव में आ गया, मेरे कोई समस्या थोड़ी रही। के मामलो है? तेरी साइकिल पंचर होगी, तेरा रोल नंबर गम गया के? बात तो सुणो नाथ जी, देखो, मेरी आज ही पोस्टिंग हुई, मैं जियां ही गांव में बड़्यो, गांव के गुआड़ूं स्कूल जाण ही लाग रह्यो। अरे पेन तो बापड़ा सही वाली होता है, कोई पेन थोड़ी है। तो बठे गांव के एक मोड़ के ऊपर एक दुकान है, बठे एक डैण मिल्यो। राम राम। राम राम, राम राम भाई। के बात ताऊ जी, थारे सवालां को जवाब मिल्यो, फिर चांदी वाला पेन चक्के ही फिरो? मेरे सवालां में यार जवाब कुण दे सके है? मेरे सवालां को कोई जवाब दे नी। हाँ। जके ने मैं चांदी को दूं पेन, देखियो। हाँ, आ तो है ताऊ जी, सही बात है थारी। अरे राम राम। ठीक है नी? राम राम। आ कुण है? नयो छोरो सो लागे यार, देखेड़ो ही कोनी कदी। ओके, ओ तो आपणे गांव में नयो मास्टर आयो है। थारे गांव वाले स्कूल में अभी ड्यूटी लगी है मेरी। अच्छा, अच्छा, मास्टर जी। हाँ, हाँ। ठीक है, टाबरां ने पढ़ाओगे? हाँ, पढ़ा लिया कदी कदी, बाकी म्हाने कुण बेला रहण दे, कदी मिड डे मील में कुर्सियां चलाओ, कदी गांव का डांगर गिणो, कदी की, कदी की। अरे मास्टर, मेरे दो सवालां का जवाब दे देगे तू? अरे सवालां का जवाब तो टाबरां का द्यां, क्योंकि गवर्नमेंट म्हाने बी चीज की तनखा दे, थे म्हारे में मांगो के हो? मांगे की कोनी, ताऊ जी का सवालां का जवाब दे नी, बिन तो ये चांदी को पेन दे। ए ओ रियो। चांदी को पेन? अब हाँ, पूछो, पूछो ताऊ जी, दे देंगा। जवाब क्यों कोनी दे, दे देंगा। मास्टर नेट ने। भाई, पहली एक शर्त है। मेरे सवाल को जवाब हाँ ना में दो या इशारे में दोगा? वो तो और भी सोरो, आपां तो दे दिया ABCD में। ले भाई, पहले सवाल को जवाब दे। पूछो। इंगो के मतलब होयो? पहलो सवाल मेरो। अच्छा, हो गए। ओ तो मैं सदा ही करे करूं। इयां हवा में प्रणाम। ओ तो हवा ही कोई अड़ू है। कोनी यार, मजो कोनी है नी। हैं? क्यांगो मास्टर है यार, तने इशारा ही कोनी समझ में आण लाग रिया। तने एक मौको और दूं, दूसरे सवाल को जवाब दे दे। दूसरे सवाल को जवाब। हैं, आ तो थे मने पहलो सवाल सही नहीं आयो, जणा बिंकी चींकी कढ़ाई है। एक तो सही करे थे, दो दो आंगलियां करो, मैं आपां कोनी खेलां। तू चांदी वाला पेन चूके यार, जा, जा, तू स्कूल जा। अरे तो ताऊ जी, ये कोई सवाल है के? ओए तो सवाल ही थारा आउट ऑफ सिलेबस है। मैं सादे स्कूल में मास्टर हूँ, कोई मूक बधिर स्कूल में मास्टर कोनी। कोई साइंस को सवाल पूछो, मैथ को पूछो, कोई गणित को पूछो, कोई विज्ञान को पूछो, मैं बताऊंगा। पर ए किताबां बिना ए कोई इशारा वाला सवाल कोई तब आया कि थाने बेरो है कि घरे 3 साल को छोरा, वो 3 साल को होया बाद में खुद पाणी बोल्यो नी कि हाँ भई पाणी पाओ, जद मैं समझ्या। ये करतो 3 साल में कोनी, भी कोनी समझ्या, थारे सवालां को जवाब आएगो माने। अरे आपां कोनी खेलां वो। ताऊ जी, मने लागे नकल मार के लागेड़ो है। कोनी बात आई ये कोनी। जल्दी कर। चलो, हाँ। चलो। चल, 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 चल। यार, बेइज्जती हो गई। आजकल भैया नकल कर कर के बन गया एड़ा है। यार, बूढ़ी अच्छी बेइज्जती करी। टाबर तो ल्यारली स्कूल में बेइज्जती करता, अठे तो डैण और करे लाग्या। पण जो भी हो, ए सवाल आपणे वजूद पर सवाल हो गया, पण आंगो जवाब कुण दे सके? कोई तो गो। मास्टर, वो मन लागे ताऊ गंगाराम होणो है। हाँ, नाम तो मैं कोनी जाणूं, पर फेर भी बाद में सवाल भी पता है क्या है? हाँ। सवाल की जुबान बोल के पूछे तो जवाब भी दे दिया, हमारी घणी किताबां पढ़ेड़ी है। हाँ। पण वो तो इशारा करे, इयां बता, इयां बता। वो तो मैं बेइज्जती कर दी। मैं समझ गयो चौधरी, वो ताऊ गंगाराम है, वो के बुजुर्ग आदमी है, टाइम पास करे, एक चांदी को पेन रखे। हाँ, बिंगे लालच में तो आ गयो मैं। अब वो राम जाणे चांदी को है, कठे रंग कराएड़ो है, कठे साची चांदी को है, के जवाब दिया तो बिने। एक बात सुण मेरी। हाँ। बिने बोळा दिन हो गया सवाल करता ने लोगां हूँ। तो थारे होता सेती होता है वो सवाल लिया फिरे ही है के? जवाब दे दिया, मैं मिटो नी। कोई बात नहीं। सेधे कोनी। चिंता ना कर, आज चाल आपां बिने ढूंढ के नी, बिने जवाब ही देंगा और वो चांदी को पेन ले। मेरे हो गयो इज्जत को सवाल है, मेरे तो ये होगी बिंगे बाद में स्कूल जाण नी जी कोनी करियो, मैं को आंता आंता ही गाम अच्छी बेइज्जती हुई। अरे वो म्हारे के विनोद स्वामी परलिकाल के हो के गुरु गोविंद दोऊं खड़े काके लागूं पांव, गुरु बलिहारी आपने गोविंद दियो बताए। अच्छा? हाँ। तो आ बात तो कबीर जी की केड़ी है। तो कबीर जी भी विनोद स्वामी ने कहो लो, मन्ने तो विनोद स्वामी परलिकाल बताई आप। अच्छा, अच्छा, कोई बात कोनी, बात आप करता रह। चाल आज बिंगा जवाब मैं दूंगा। बिंगा आलो चांदी आलो पेन है नी, मैं कहूँ आज आपणे कब्जे ही हो गयो समझ ले। खाले के मायने जूता ही खोल गया ना अपने। हाँ, हाँ, ये तो बात है। मास्टर, चिंता ही ना कर, गंगाराम ताऊ के सारे सवालां का जवाब आपां द्यांगा और चांदी आलो पेन आपणो। अरे सवाल पेन को रही कोनी, सवाल रह गयो इज्जत को। मेरे तो पहलो ही दिन हो। हाँ। अब नहीं तो कोई गाम में भी इज्जत वाली बात रही, नहीं स्टाफ में, स्टाफ में तो मजाक। चिंता ही ना। अरे नौजवान राम राम। राम राम राम। अरे गंगाराम ताऊ ने देख्यो के? हाँ, देख्यो, फिरतो लो इन्ने कठे। ताश खेलतो इन्ने। ताश खेलो? हाँ। हाँ, ताऊ राम राम, के हाल है? ठीक। ओ, शालो काट गया। चलो। चल, चल। मैं ये कहूँ, हाँ। ये सारा दिन ताश ही खेले, एक दिन मिलेगी। अरे, बेलो आदमी है यार, दो चार सवाल लिए, वो ही बिंगो टाइम पास है। आदमी वाला वो चांदी वाला पेन काढ़ ले आऊंगा, मुड़ के बिंगो सवाल सिलसिलो ही खत्म कर देंगा, हैं? मास्टर, ये एक एक आंख ढूंढना पड़े नी, ज्यूं आजकल आदमी। अरे चौधरी, नौजवान, गंगाराम ताऊ ने देख्यो? ढाब का नी? हाँ, चल। ढाब के चीज में? अरे ढाब के मोटो जोड़ो है नी गिनाणी। हाँ। बिने कहे ढाब म्हारा इने बड़ोपल एरिया में। तो भी शर्म हुआ तो ढकनी में नाक डबो गई मर जा। अरे वो ढाब में डूबण थोड़ी गए है। वो तो लोगां ने डबावा भले ही ने, हैं? आहा। ताऊ जी, हाँ? आनंद ले गया थे नी? क्या, के चीज को? अरे बड़ा, आज दिन दिन ताऊ जी ने मजा कर दिया। आपणे गांव में नयो मास्टर आयो है नी, हाँ। वो बैठा के टप्पा हो। हाँ। ताऊ जी को थाने ठा ई है। हाँ, तो आप अबे दो सवाल खड़का दिया भी मास्टर आगे। मास्टर आगे। मास्टर जवाब कोनी दीज्यो। अच्छा। ताऊ जी बेइज्जती करके बिन टिपा दियो बेटा। मन लगे ताऊ जी थारलो पेन थारे कने ही रहसी, थे किन मन दियो तो हाथ कोनी। मेरे तो दो सवालां का जवाब दे दियो। हाँ। और मैं तो और पेन अब दे दियो। जय गुरु गोरखनाथ। वो तो दिन के बेइज्जती करी काढ्यो, वो ही कोनी के सागे। हाँ, हाँ, वो ही है, वो ही। दिन वाली बात दूसरी, अब सागे नाथ जी है मेरे। राम राम। राम राम, राम राम। बैठ महाराज। के हाल है चौधरी गंगाराम? हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। मन्ने मास्टर बताई बात। अच्छा। के ताऊ कोई सवाल फेंकर के जवाब दे, बिने चांदी को पेन दे। हाँ, चांदी को पेन दे हो रियो भाई। हाँ। मेरे सवालों को जवाब दे दियो, दो सवाल है। हाँ। बांको जवाब दे दियो और बिने चांदी को पेन दे दूंगा। चौधरी, मैं सुनी लारले महीने तने डॉक्टर जवाब दे दियो। अजे सवाल लिए ही फिरे। चलो बताओ ताऊ, फिर आज देखी जाएगी, आज थारला सवाल ही सीधा करां। यार तू के बता दे महाराज, ओ मास्टर बताओ है। ई कोनी है की। ताऊ जी थाने ध्यान कोनी, मास्टर कई तरियां का है। मैं भी मास्टर हूँ, मैं पुंगी मास्टर हूँ। लागे की कोनी, पुंगी पांगी बाजार टप जाएगा, थे बे सवालिया जान दियो। चल, मेरे दो सवालों को जवाब दे दे, आन दो। चांदी को पेन दे दूं। मैं कहूँ खड़काओ तो। और वो दे, पहले ही दिखा दूं। दिखे है के? मैं कहूँ जी चांदी को। ओ साची चांदी को है कि रंग कराइड़ो है? प्योर चांदी को। हाँ, अच्छा, अच्छा, हाँ, चांदी को, मान गयो बात। बताओ, के सवाल है थारा? रूपनाथ, मेरी एक शर्त है। हाँ? शर्त आण दो। का तो हाँ ना में जवाब देणो है, और का इशारे में जवाब देणो है, दे देगो? हाँ, ठीक है, चल कोई नहीं, आपां इशारा में समझा देंगा। तो पहले बताओ सवाल। बताओ। इंगो के मतलब होयो? हाँ, पहलो। हाँ। मन्ने लागे फंस गयो, कोनी आवे। मेरो जवाब है हाँ। ओ सही जवाब है। हैं? हाँ, ल्यो, ल्यो, पहन दियो, पहन दियो। पहली गंद दियो भाई। एक सवाल को जवाब दे दियो, ढक जोगा तो हो ही गया। अरे किस्यो कूंपलो मांगे यार तू, दोनों सवालां को जवाब देगो नी जद दूंगा पेन। हाँ। अच्छा, कोई नहीं, आपां दोनों का जवाब देंगा, पेन पूरो लेके जावांगा, सणे पोंप ले। अब आधी चांदी आवे, मैं के बेरा दूसरो सवाल को जवाब अपन आवे ना आवे। अरे, रूपनाथ पर भरोसा कर यार, तू कमाल है। अरे, अभी एक चढ़ी एक उतरी मेरे, मको सही आज। मैं क्यों, दोनों ही चढ़ेगी, चिंता ना कर। हाँ, ताऊ गंगाराम, आण दे क्वेश्चन नंबर 2। आज थारलो पेनड़ो बचे कोनी, ढंगू पूछ लियो कोई तकड़ो सो। अरे तकड़ो ही पूछांगा यार, बस को है कि हाँ। हाँ। बता, ओ है मेरो दूसरो सवाल। कोनी आवे था भाई। आई करे कदी। इंगो जवाब के? इंगो जवाब है सही जवाब। सही। मैं क्यों नी, चांदी को पेन लेके जाऊंगा। हाँ, ल्या पेन पकड़ा मने। थाने की बात को पकड़ाऊं? अरे पेन तो मेरो है, ना था पेन काम को के है, मास्टर की जेब में देखो कितो सुनो लागे। अरे मेन खिलाड़ी तो मैं ही हूँ, थाने तो एज ए लाइफलाइन यूज करिया मैं, मतलब। अच्छा, आ बात है, कोई बात। ताऊ गंगाराम है? हाँ भाई। तैं मने दो सवाल पूछा, मैं दियो जवाब, मैं चांदी को पेन ले लियो। अब मैं दो सवाल पूछूं, जे जवाब दे दियो नी सही, मैं कहूं चांदी को पेन तेरो। पाछो? हाँ तो बोल। जी किसा सवाल पूछो, पेन जावेलो, हाँ, आएड़ो पेन जावेलो। कोनी जाण, मेरे सवालों का जवाब है ही कोनी। दिन के बेइज्जती हुई थी और कराओला। अब सी चल। रूपनाथ पर भरोसा कोनी। तुम्हारा सी और की। अरे कोनी तो चिंता ही ना करा। ताऊ, अब मेरे सवालों का जवाब आण दे, पुरानो आदमी है, पाको आदमी है तू। मने ठा है, सारी बातों का जवाब दे देगो, हैं? चलो एक सवाल पूछूं फिर। हाँ, बता भाई। थे भी ध्यान राखियो नौजवानों, हाँ, हाँ। थारे दिमाग में आज थे भी जवाब दे दियो, चैलेंज है मेरो। हाँ, ठीक। इंगो के मतलब होयो बताओ। ओ, कोई मतलब होयो बताओ जी। ना, ना, थारे सिर बांधण जोगा है, थे पूछे जी, सवाल ये पूछे। सवाल ही हुआ, बस बता दियो इंगो के मतलब होयो। सांप सो नी? अरे सांपलो कोनी ताऊ, सांपलो तो मैं पुंगी बजा के पकड़ ल्यूं, सांपलो थोड़ी है। आ तो भाई बांकी टूंटी रैण है, इंगो के सवाल है वो? अच्छा, थारला सवाल आ गए। हाँ, बे तो मांड के तो बताए है। ये तो मतलब इशारा भी बताने लग रहा। थाने ध्यान है के? हाँ जी, थाने ध्यान है? हाँ जी, हाँ जी। इंगो मतलब ओ है कि चाल तो बळद इयां मूते। इंगो मतलब, चलो ठीक है, वो कोनी समझ आए, कोई बात नहीं। दूसरो सवाल पूछूंगे। हाँ। जवाब दे दियो नी, आज चांदी वालो पेन दे दें आपां। ना, ना, ना। मेरा जवाब आवे ही कोनी। दो सवाल पूछ लिया, चांदी को पेन आ गयो, एक सवाल और पूछ के बेइज्जती भी कर दी, अब चलना। अरे चिंता ना कर, एक है वो पूछना। ला ताऊ बात सुन मेरी। पेन ले। इंगो के मतलब हो? ताऊ जी, सोरो सो सवाल है वो तो, धरती के बाहर कर चांद घूमे? अरे धरती के बाहर के चांद घूमे यार। चांद मने दोनों ही चढ़ेड़ा लागे। क्यों चाल? हेलो, हेलो, नाथ जी, जवाब तो दे के जाओ, के हो? हाँ। प्याजियो रोटी है। ताऊ जी, एक बात कोनी समझ में आई। हाँ, हाँ। थारो पहलो सवाल हो। हाँ। इंगो मतलब के हो? अरे तो पहलो सवाल ओ हो के बने बिन मैं कहो मको धरती गोल है के? हाँ। और बण कह्यो के हाँ। हाँ। सही जवाब। सही है। वो तो परफेक्ट है यार, धरती तो गोली है यार। हाँ। हाँ, हाँ। के वो ये इशारा में सवाल पूछ्यो और थे इशारा में बता भी दियो, मतलब म्हाने तो पतो ही कोनी चल्यो। मने ये बताओ, वो पहलो सवाल इयां पूछ्यो, इयां, हाँ। बीं को के अर्थ हो? अरे चौधरी, बण इयां पूछ्यो, इयां के तू फेरी लगावे है के? मैं कह्यो हाँ, बण कह्यो सही जवाब। अरे वाह, वाह, वाह। दूसरो सवाल थारो है, इयां। हाँ। अरे इयां, अरे इयां। हाँ। ओ समझ में कोनी आयो। इको के मतलब? अरे ओ मैं बीने पूछ्यो के ओ जण है जको एक हूँ बणियोड़ो है कि दो हूँ, जब बण कह्यो दो हूँ। हाँ, ताऊ जी, ओ जण बणियोड़ो तो दो लोगां हूँ ही है, सही जवाब हो भी रूपनाथ को। बात है। तो फिर सही हो। आदमी लुगाई है नी? हाँ, दो हूँ बणियोड़ो है, दो। सही हो कोनी? ना, ना, सही है। और इयां दूसरो सवाल हो, इयां करके, हाँ। और इयां, और फिर इयां, इंको के मतलब हो? अरे, इंको मतलब ओ, के भई तू फेरी मतलब एक टेम लगावे है के दोनां टेम लगावे है? मैं बीने कह्यो दोनां टेम, वो कहे सही जवाब। वाह, वाह। नाथ जी, मैं तो मास्टर हूँ, थे मास्टर माइंड निकल्या। हाँ, मैं कहूँ यार, चांदी हाथ आनी चाहिए, चाहे कियां ही हो, है। फिर भी अचूंबो ई चीज को है रूपनाथ जी, हाँ। कि बण इशारा में सवाल पूछा, थे इशारा में जवाब दे दिया। मेरे तो समझ में कोनी आने लाग री, आ चीज हुई कियां। अरे, आ सांवरिया की कृपा है यार, हैं? चारां पासे मौजां लगाए रखी सांवरा, ऊंची नीची होवे तो निभाए रखी सांवरा। चारां पासे मौजां लगाए रखी सांवरा। और कैसा लगा वीडियो आपको, आप अपने सुझाव कमेंट्स में ज़रूर दें और 15 मिनट का कॉल लेके अपनी दुनिया बदल सकते हो री लेवल से।